अरे आवा हो तनी भूख लागल बा मर्दे। का है स्वामी जी? अरे स्वामी जी के तो स्वामा निकल गइल बा। का हो गइल? जान तड़ू बोली। जतना काम कइले रही पैसा अभी तक ना मिलल हो। बगली में 1 रुपया बा ना बुझाते नहीं कैसे खर्चा चली। का करम जी नतिया कमवा के पैसा नहीं खसन देत ना। अरे मत कह असो कइलू तो पर साल दियासन पर साल करबू तो परियार साल लेकिन चिंता मत करी। काहे ना हमरा करी? भेरी आइडिया बाटे एगो। कौन आइडिया? सुनी ना हम जातनी अपना नैहर ठीक नु रौरा चिंता बिल्कुल मत करी। का घटल बा का बढ़ल बा चाउर नहीं खे कि आटा नहीं खे कि दाल नहीं खे चिंता छोड़ दी हमरा ऊपर ठीक नु। हम अपना कोनो ले पहुंचल तो नहीं किस नु हम कहत नहीं हम बम फेंकवा दे सारा ऊपर। पागल हनी क्या जी हम रोरा के छोड़ के दूसरे पे काहे फसम बताई तो नानू। आई हो माई हमरा कैसन वैसन मत समझी। हम अपना नैहर जाई। अच्छा नैहर अपना नैहर से मांग के लेम। माई बाबू हमर देख के कोइलबा बियाह में हमरा दूसरे से फंसे खातिर ना के कहले मंगबू नैहर में। चुप रही। हम जात बनी नैहर 2 दिन कैसा हूँ केहू घरे मांग चोन के खा ले हम ठीक नु। 2 दिन कैसा हूँ बढ़िया सब इना के गोइनी आ जाते जाते फोन कर लगनी कि आगोने से तब तो हो गइल। 2 ले तीसरका हुई तब फोन करम। हाँ हम जातनी माई से नु माई धनी मनी हिए जानते बानी सब रखले रहेले। अभी सारा के हमरा एगो मिलिट्री में भइलनु। अरे जानत नहीं कुछ के कमी नहीं खे माई ले जवन मांगम होते होते साबुन सर्फ माईए नु देवेले है ना। तब का हम जातनी रौरा बढ़िया से रही ठीक नु। लूट हितवन के लूट। हाँ हम जातनी हम सब सरिया देनी अन्य रौरा से कहे खाती सुनी मार भात चोखा बना देले बनी ठीक नु। तनी खा ले हम रौरा अब हम जातनी ठीक नु है ठीक बा नु। हां चोरा के लाई रही उनका घर से ठीक बा। ई तो चोरी मत ना कर मां। का करी जी का करी भगवान हमर मरद कैसन कामे नहीं खोदे मरद किसे जोन करवात तो रखी लेता तो चोरा लेनी। अरे पकड़ाई लईकी हमरो दिन बदली आ कहीं गली में देख लियासन तो जोटा का बार दियासन फिर हमारा लाज लागे लगी कि हमर मेहरारू चोर। ए हां तना हमरा फिर ओहन जा धक मुंह में नोचले। 2 दिन ले बेसी मत रहे तो जानते इसके पलंग पर से नीचे भत दे गिर जिने तोरा बिना हम। आई हे दादा रे खा ले हम पहले रे पेट में भूख लागल बाटे हम जातनी हिसाबे से लूटी है इने के ओनी के पूरा चोरइयो रहिए मत। साला लेके का करबो गरीबी ना रही त केहू के मुंह ताके के रहे। ए माई नहीं खुलो का हो भौजी छोटा को खुश रह हो दादा फोन ना होन कोई नहीं है। आय अपना घरे आए के बात अब आइ लागल कहनी माई नहीं खे अबारी गोइल बनी बहरिया अपने घर में जान तड़ू मन कैसन दो कोइला सके तनी घूम ली त आ ना गनी है ठीक कोई नहीं आगो नहीं है तो है कहा समाचार पिए के ले बतानी। हां ठीक बटे ले आओ ले बतानी दादा बतावा हो अपने घर बुझाता कि अपन हो अपनापन लौकते नहीं खे कमनो में माई गो लागतनी माई गो लागतनी कहां गइललु हा। अरे गोरनी अपना के चन परास लियावे हो मुंह धो के का गुल माई कमजोरी हो गइल बा का तारा। अरे हां हाफी छूटा त कनी के चम्मच मुंह धोम त कनी हदी हम मुंह में डाल गोड़ ना धोलू बुचिया के हो। अरे पुरान हो गइल बानी आपका गोड़ धोत रही पागल हो का पुरान देखल जाला नैहर में। ए माई कने सुख बात तोरे ना जाने मन तने आ जाता टे खाए पिए के ना का करे खा ल। अरे हो चिवरा भुजल के खइले रहू जन तो हाथा ने रहुए ना कहां त धइले रहू। हां एनी ओने होखी और सब समाचार बताई ठीक बा। चिवरा खा ले खूबे हमरा तन पकौड़ी छनवा देना माई छन त पकौड़ी हो रहम ना चल जेम काल फोन काहे ना कइली ह मुर्गा कुछ बनवइले रहती न रे। माई रे इतना गरीबी छागुल बा माई मोबाइल होते जगह फेकाइल बा घर में रिचार्ज नहीं खे में जान जो आजकल जानते बस पैसे पे सब खेला हो खताटे। भाई मोबाइल खरीदा गेल बा ना चलावे आवे ला के हम रिचार्ज करी वो तो हमार मोबाइल दे आ त करवा दो। आयो माई हे माई हफ्ते ही हमार दुख बुझाबे जान जो हमरा कुछ नहीं के बुझात यही से हम लव मैरिज ना कोई कि सुख घरे चाहे दुख घरे मन माई कर लेबे त माई नु देखी जान जो हमर बॉडी दुख बाता पहिला त दुख रहबे कइलो। मम्मी जी त पकौड़ी बनावत ठीक बा खा जा पकौड़ी बना दो जा। ए हो का हर ठीक है पहन ले बड़ी माई। अरे डबल बाटे गहना गुड़िया त मान लो कि का यही गाना सिंपल में रहेगा कनी मम्मी जी देले रही न तो ओही दिन से कनी के पहन के रह मान तनी के कोई आई जाई देखी तबे न कोई कि हां इनका छेदना के बहन के मड़वान हो ना
कल बारात है का हाँ, चाची कल बारात कहली है। भेटैली है त जाए त दुनिया से का मतलब अपना घर से नहीं का बाटे त का मतलब बाटे हां जा दे पूरी मिल जाई खाए खाती हमनियो के रह पूरी उड़ी खाई है हां यही से कनिए 2 दिन बाद जाए बना देबे ठीक बा ढेर न त बनाई ह ढेर तेल चबर चबर ना एथु करी है तरे तेल ना में तन बना बना दिहनी ए माई हमरा केनु ते ही कुछ कर जान जो हमर बड़ी समय खराब अब चलता हम का करी पतो कि अब हमर चारा चले वाला बा जौन लेवे देवे कर रहे तो ले दे के भेजेबे कनी बियाह कइबे कनी तार तब हम का करी बताव कुछ ना कर सकेलिस माई ना हम का करी तू बताऊ बियाह भइल त जितना सकनी उतना देबे कनी अब मान ले भैया विदेश गइल तब से ए माई हम कहत रहिनु कि हम ओकरा के लेके भाग जातनी बताऊ त आज ओकरा भी कितना पैसा रुपया बा अरे के उसाई संजोग जाने ला। बुलेट बा ओकर 3-3 4-4 जगह जमीन बा बताऊ कितना उ सुखी बाटे तू कहलिस कि हमार इज्जत देखा बाबूनी द्वार पे से बियाह कर त का कही कि कह ले देनी हमर पछतावा होता तनी मने बनाव तनी मने दुख सुख के करना आवेला सब अरे जहाँ कमातवन जहाँ पैसा नहीं खसन देते माई हमर बड़ी चिंता हो गइल बाटे जान जो का करी हमरा बीपी के रोग हो गइल बा कोटा के चाउर मिलल बा जइह त 20 किलो बाटे ले जइह इहे ना करब अरे झूठ तोर बूढ़ावा बोललस ना झूठ बोल के नतिया तू कोई नसा न अरे त का करब ओसन घर में थोड़े ना कल रहती ज्यादा चाउर बा 20 किलो कोटा वाला ठीक बाटे ना हां चलो ए दादा हम जतनी सोते आराम ना ए माई ना हम ना खाम चंपरास ना खानी हम बताओ तू के फोन को के आवे के चाहिए अपन दादा हो कहां बारू बतावा हो दादा हम हो मतरिया हमर कहत ये कि देबे ना करम आ ई कोनो चाल निमन हटे हो ली दिहन काहे ना इनकर देवही के परी गरीब घरे बियाह कइल बेटी ई ना दिहन त इनकर गांव के लोग दिया गांव के लोग से हम मांगे जाई हैं जातनी हां त सीधे अंगुरी से हम घिउ काढ़े आइल बनिया नाम निकलल तब टेढ़ाऊ करे अंगुरी आवेला हां नहीं त हे देखो तड़ू एगो बिस्कुट देले बैसन दूगो बताओ रे माई का देले बैस रे दूगो लुगा देले बड़ीस आया 5 किलो हरदी देले बैस 2 किलो हाय बताओ हातन हाय कुल के का हमई हे कपड़ा में है के कर अच्छा ई त हमार हट गई हां त उनकर हत ले लेनी हां खतमे लइकी हौ का एकदम सारे हातन हाय एक देख हे कपड़ा करी 5 गो अपनी बक्सा में से दिहनी ई अपन ओसन साड़ी दिहल अरे माई त घरे के सामान ले ले बनी त का हो गइल पूछ ले ली ह कितना को हट गए अपना घर में पूछे के का बाटे अरे विपत्ति गहना गुड़िया के लिहल जाला रे आई रे माई हमार गहना गुड़िया हमर छोटकी बहिन के दे देलिस हमरा के जो नानी देले रहे कनवा में के त हम ले लेनी त का हो गइल बताऊ त ना मम्मी जी तोहरा कहीं अस्थिर ना रखला ना अलू ओ दिन एथु पर सती का पास त घर बैठे घर गुड़िया के गहना हिंग धरा गो घर में कहीं आदमी रख आ दे दे रे तनी रे चल पहुंचा आ तन दे दे और का हो लो गहनवा ले लेनी त ई कैसे रे मांगो तनी जी आ केकरा से मांगी हो और नैहर में ना मांगी त अरे या कि ए जे हिस्सा बखरा लेबे जे ई पहले बता एक त बताउली ना आइली त जहिया आ जातो बाड़ी हत न देतो बाड़ी त जी मम्मी जी जहिया से आई बोली तहिया से रोज किसिम किसिम के हाई टाइम हाउ खाई खइली पियली पहनली ओढ़ली अच्छा ठीक बा नैहर आदमी आवेला त नैहर में ना पूरा करेला माई बाप ससुरा में मरद लायक रही तब ना पूरा होखी आज ना लायक बा तबे नु आज तू बोल दे तड़ू कहा ना त हमर मर्दा रही त ना बोलत तू देख माई हमरा के हाथ ना दे दे दौरिया सुखैले बेस तवन दे दे ए भगवान ओ तनी बटल बम तोरा के ओतना दे दे त फिर हमार हमने के हित ना टाइम तो कैसे दियाई बदल गली सुनु माई रोवत रही जात रही डोली में तो तोर दांत पर दांत लागत रहे कि हमर बेटी चल गुल कैसे रह हम बदल गुली साच चल जा तनी अपन आ देख बहुते हम तोरा के इज्जत कइनी बहुते थी कइनी गरीब घर त भाटिए देलिस हमरा के थी क के लेकिन अब हम ना रह चल ए दादा रुक रुक हम देखो तनी एथी छूटल बाटे हमर घरवा में ले ली आज रे का छूटर रहताटे एगो रखतिया एगो एथु होताटे एगो रखतिया चले गजबे कइले बा चल जाई छोड़ के आई हो जा रखिया कि ले के हाथ में का ओकरा के एथु कइले बाड़ू और की जातने रखावे चल दे हई हरा गल कुल ना हां सब ले लेनी हां अपन लुगा ले खोलले रही त की रम नानु रौरा आतना गिरम अपना बुझते में हुड़िया लदले बड़ू का खोइछा ना डलाई दे दे रख के लिए खोइछा डाल दी पाक खोइछा मोइछा बाद में दिए गजब लगी बे कजली मम्मी जी का जी मम्मी जी है नहीं का भई ओई हो रे मम्मी खाना
वाला डिब्बा नहीं के मिलत और ई रखा फेंक चला आज ई सब हमर सुन वाला हरवा और वही अरे रुक रे कजली 5 लाख के सामान बा में चल आयो माई निकाल के देखी लबर लबर जा तारू चल झर चेक कर कर चेक उतारी ना खोछा नहीं खुले तारू नहीं तू कर तारू भागल जा तारू मम्मी चेक करी जल्दी से ना बैग में हुई अरे धर देख रे कजली सब तू छूट जाइबा कि तोरे आदत ना छूटी ओय हो हाँ ये चल दे ने दे सुनिए ने का कह मने निमन काम करतारी और माई ना करे? क्वालिटी बना हमर दी गाना गहना दी हमर सुना एक और कहां गहना में डिब्बा उठा के ले जा सुना सुन माई पहले ये लूटे पटे खातिर सुन माई, बड़ी जा सुन माई एही से पहले। मर पेन्हा भागतारी हाँ लूटम सुन पहले हमार बात 10 बीघा में हिस्सा लगाओ तनी गरीब घरे भाट देले पैसा न पैसा न दे के 10 बीघा में हिस्सा नहीं लगाओ हल्का चाहतारी ये जे हिस्सा बखरा लेबी के कर बेटी और तनु से कोई नहीं रे आइने तो तोर मुंह फूलल बाटे इतना तनिका से पूछलिस हाल चाल कि हां रे बचिया कैसे जियत रे कैसे खात रे मने बिना पूछल ही इतना देनी है आई 5 लाख के गहना ले लेनी तो हाथ ना दुख बाटे तब तू चोरा कि काहे लेके भागतारी रे काहे निमन से तो डलले रही है काहे निकाल लेलिस जानतीस की बेटिया दुख में बिया कर बेच के हम घर और बनवाईती नु आय मड़ई में झोपड़ा में चल अरे कर गहना में दे रे आज के बाद नैहर से हो गई चल तारी पीछे पीछे तारी ससुरा चल तनी चल के लेके आई ओय गोरा भैसन आदमी हम दुनिया में देखन चल के लेवे दे दादा